जय जोहार जी छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे अपन के अपन यूट्यूब चैनल काजल सीजी व्लॉग मा। तो संगवारी हो, मैं अति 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 वाला खुश हूँ, काबर कि आज मोर लिए गाड़ी लेवाही संगवारी हो, तो आप मन ला ओखरे वीडियो देखाहूँ। तो संगवारी हो, ए हरे हमन जब दोनों भाई बहिनी बुकिंग के लिए गे रहिन संगवारी हो, तब के हरे बुकिंग बर गे रहिन दोनों भाई बहिनी। तो हमन ह लेहन संगवारी हो, एक्सेस लेहन संगवारी हो, सुजुकी के एक्सेस लेहन। तो ए हरे हमर ब्लू वाला गाड़ी संगवारी हो। तो आज आहन संगवारी हो ओला रिसीव करे अउ खरीदे बर। तो जो कि प्रोसेस होथे, तो ए प्रोसेस में हो, प्रोसेस चलत हे। अउ जो कि गाड़ी मोर नाम म रहिस संगवारी हो, तो कुछ भी चीज ला मैं ही करे हूँ। तो मैं अउ मोर भाई अउ मोर मामा के बेटा हमन ह आए रहिन संगवारी हो। अउ एमे प्रोसेस चलत संगवारी हो, जो भी इंश्योरेंस बहुत सारा कहीं कुछ रहिथे, अभी वो बनाही 1 घंटा बाद में। ओकर बाद हमर गाड़ी ला रेडी करके लाही संगवारी हो, ए हरे शोरूम। तो आप मन ह कैसे हे मोर गाड़ी तेला बताहू संगवारी हो। अउ हमन टॉप मॉडल ला खरीदे हन संगवारी हो। अउ काखर काखर पास एक्सेस हे तहू ल बताहू संगवारी हो। अउ वीडियो में बने रहो। अउ ए हरे संगवारी हो आइस ग्रीन कलर, जो कि मतलब एकदम ज़्यादा वाला पसंद रहिस हे, लेकिन जो दिन हमन बुकिंग के लिए गे रहिन ना, ओ दिन ए गाड़ी ला नइ हे बोल दिस हे, मतलब ए कलर आना बंद हो गे हे बोल दिस हे। तो हमन बोलिस मान गे, ओखर पैक हमन ह ए ब्लू कलर ला लेहन संगवारी हो। तब भी से भी गाड़ी बहुत, ए भी कलर बहुत अच्छे संगवारी हो। तो ए दागे हमर मुनमुन रानी ह घर संगवारी हो। अउ जब से गाड़ी नइ आ रहिस संगवारी, ओखर से पहली भी मैं एखर नामकरण कर डरे रहेंव कि मोला ए नाम से बोलना हे करके। अउ ए दे भी पूजा की तैयारी चलत हे संगवारी हो, जल्दी चलाना हे, इसे ना हमन पूजा भी ना जल्दी करत रहेन, काबर कि रहे नहीं जात रहिस हे गाड़ी ल चलाए। अउ पूजा करे बिना कहीं निकाल नहीं सकत रहिन संगवारी हो। तो महाराज आइस हे, तो वो करही पूजा संगवारी हो। तेखर बाद हमन गे हन नया रायपुर संगवारी हो घूमे बर, काबर कि मोला स्कूटी चलाए ला आथे, लेकिन एकदम ही ज़्यादा वाला नहीं आए, आथे मतलब। तो हमन दोनों भाई बहिनी पूजा करत हन संगवारी हो, काबर कि दोनों भाई बहिनी चलाही, इसे हमन ला ना हर एक चीज ला मोला ही, मतलब मोय अउ मोर भाई दोनों मिल के करे हन संगवारी हो। ते हमन अपन मुनमुन रानी ला हार पहिनात हन संगवारी हो, पूजा पाठ करे हन। ओखर बाद हमन निकल गेन घूमे बर। कहाँ गे हन संगवारी हो? नया रायपुर गे हन। नया रायपुर के जो अभी न्यू पार्क बने हे, वहाँ घूमे ल गे हन संगवारी हो। तो आप मन वीडियो मा बने रहो। ये हमर गाड़ी हा, ये दे संगवारी हो, हमर एक्सेस। जल्दी आओ रे। आगे। तो संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल काजल सीजी व्लॉग मा। तो संगवारी हो, आज हमर यहाँ गाड़ी लेवाइस हे मोर एक्टिवा हा, त ये दे हमन घूमे बर आहन। ये दे में हा, सौम्या। ये दे मन हंसत हे वीडियो बनात हे के, अउ ये दे हमन हा न्यू पार्क नया रायपुर के आहन। वाह। अउ ए दे नया गार्डन हे संगवारी हो, अभी कुन बने हे कहात रहिस हे, अउ आज इच्चे हमर गाड़ी लेवाई संगवारी हो। घूमे बर आहन। अउ यहाँ दोती हे दादा, हमन ला झूले नहीं देवत ना, त हमन यहीं साइड घूमे बर आहन। अउ भाई मन ओती हे, माँ मन ओती हे। संगवारी हो, गार्डन हे। ओ दोतुआ फोनो लगात रे बहिनी। ए दे। वो खाली रोड में लेगी। हाँ, ओती बर चल। हाँ, खाली रोड म रे। संगवारी हो, लघिया कन हमन हा गार्डन से निकल गेन संगवारी हो, काबर कि मौसम चेंज होवत हे। तो वीडियो अतके तक रही, वीडियो ला लाइक करना, चैनल सब्सक्राइब करना, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। बाय बाय।